लड़की हमार ससुर से आइल बिया आ घर में कोई के खियावे के फिकिर बा कि हाँ लड़की खाई कि ना खाई। अब बाप रे बाप हाथाना बेरा टाइम हो गई आ बुचियो बुचिया रे। हाँ माई। आ खइबी ना रे तोरा खाए के मन ना करेला रे। अरे आवतानी। हाँ होता तो हाथाना बेरा हो गई तोरा बुझाता कि हाँ दू कर्तन की खा ली पी ससुरा में तो दिन रात खटा ही के बा। अरे तू हूं ना एकदम अभी तो 8 बजे हमरा भूख लागल बाटे। बुचिया रे 8 बजे भूख लागल बा ना खाइल जाला बुढ़बा खाई से ससुरा में जाते त केतना सास ननद देखत कि खटावत जा काम करा करा के लड़की के हमारा दुबरा गुल सुखा गुल लड़की हमारे के पीढ़ा ओनिया से। हां रे पीछा बाबा। हां बाले धर बैठ खो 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 भूख लागल बा लड़की के मतलब घर में हम ना पूछी त खैला बिना हमर लड़की एकदम हर न जाई दे दे सब्जी दे बा कौन के फिकिर अभी लागले ना रोटी आ तू सब्जी खइले रही रे माई आ फिर तू दे त ऐसा। हां ना खाइम तो कहे लागले ना कि निकुरा है या खाते नहीं खे इहो माई ना एगो दूगो रोटी खा ले बिस्ते एगो दूगो रोटी खा ले तोर पेट भर जाला कहत इसकी लगले ना खइला हनी खो भर पेट खइबी तबे ना बाप रे। बताऊ माई तू बारिश तो केतना हमरा के पूछत है खियावत है ससुरा में जाइबी आतना तोरा के खटाई सास नन खटावे ले सन हई सुखा के कैसन दे हो गइल से ना दे तोरा के विदा कइले रही। गरम मसाला ना डालो इसका डलला हई बनैला ठीक नहीं के मन कारे बुचियो ठीक ही लगता हमरा गांव में जानते ई सब एक गरम मसाला खड़ू आ बुकनी 2 गो 4 गो डाली के बनाई ना जानो तो तनी आदत हो गइल बा उ खानावा में ई खानावा में अंतर हो गइल बा। डलला हई मसाला बा तन की कम पड़ल पड़ी है हमर अंदाज ना बुझाइल कुछ कहू माई तुम्ही बाइस ना तो हमरा के खाए के मिल जाला टाइम ना तो भौजाई के दिन रही तो हम टटराइले रह जाते। उ त तारा के खिया के खूब मोटावाइए दियसन मोटा जेबू खूबी है उ अपने ना खइयसन त तारा के का खिया दियसन खा लेबू बिना हमरा के पूछे वाला के त बड़ी तू बाइस दिया तो सब ठीक बा ना तो मर गइला के बाद देख तू कहूं कोई आई रे माई हइसने तू पे रहन पे भौजाई देखल उसके हमेशा का करत रहेली। जा दे रे बुचिया हम जब तक जी हम तब तक तोरा के बोलाइम आ तब तक पूछम भौजाई के असरा काहे कइले बस जब जाइए मत जब ना तहिया भौजाई के असरा करी है। तो कुंवार पे नंदी नंदी रहत ऐसन अब बियाह होते मेहमानों से दूर हो जाते ऐसन कि पूछूं लायक नहीं किसन एको बार नहीं जानत कि माई जियत रही त नैहर में सब रिश्ता नाता बड़े माई मुअल नाता टूटल वैसा ही लगा दियन सन। मैं शाम के मुर्गा बना दे है। हां रे बुचिया सांझे के मुर्गा मंगाई भैया ले माई जी ये चले लानु मुंह में कि हमार पतोइया हमार बेटिया के ना करेले इहे नु काजी बुची जी चाय बनैनी है तो सबसे पहले रउआ के देनी है मगर रउआ तो समझदारिये तनी सी ना होला कि हम ससुरैती ननद हो गईनी भौजाई के माई के साथे मिलजुल के रही तब भौजाई के हाथ देम होने फेंक देम घूरा पो माई के आछो आछो करम नहीं एक कने बुचिया ई सब कुछ ना कहले या काहे झूठो कानी के तू लागल बतियावे कहत रही हम जी कि माई भी त जिगबै करे उठू चला ताटे के आजकल पूछे वाला बा के ना पूछेला और दूसर बात बतियावत रही जा हो कने तहार बात ना रहे देखा हम खात खुनी ना हम यदि गया बकवास करल ना चाही ना ए बुचिया खो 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 चुपचाप खो हमारा ऐसा तो खाए पर ना बोलल जाला दुश्मनों के देश जन्नी कि हम इतना बानी दुलार पे ननद के देत रहतनी हर घरी मगर के बा जीजी के बा के बा पड़ोसो को साड़ी हमरा के देले बाड़ू कि बतिया झट दे कह देले हड़ू साड़ी देल ना कहला बुची जी जन्नी आ जा दे रे बुचिया खो चुपचाप उ सब के चिंता मत कर। हां लपिया ससुरैती भनी बुची जी अब ये से रहन चला अपन सुधार लीही भौजाई के साथे कैसे रह जाला आज माई बाई अब तू हमरा के सिखा थक जाई हां माने तू हमरा के सिखाइबू हमको के पता ना हदी नहीं की गोलो जी के जी भौजाई नहीं की बनल हम देखी रउआ संग हम लड़त नहीं कि रउआ के हम प्यारे से सिखावत हैं कि बुची जी इतना मुंह ना चलाव जाला माई के कान ना भरा जाला जन्नी माई देख तू चुप रहते से ना ये फायदा नहीं मिठा होता हमार सास रे माई हमार सास मजाई बाकी ननद के कुछ बोल के निकल जेम जा हां जीभे खींच ली एक कने तोहरो ई सब बात ना कहे के काहे के अभी का सिखावत नहीं कि माई हमर जीभिया कबार के आंख में झोंक दे ना हम कहे के सिखा जाए माई छोट लइका भी है और बेटी कहत अभी त झोंक दीही हम त बानी ऐसन की सहतनी घरवा में दूसर नु और अतिया रहती सन त ना सहती सन जन्नी अरे ना एक कने ऐसन कुछ बात में का लागल जो तने समय लड़की के देख के झनन मन कर देखते माई बार बार हमरा के बोलावत रहेलिस कि या खा पी मोटाई है
ये चल रहन के चलते हम ना नहीं भौजैया बोले ले ना लेकिन भीतरे गोली मारे ले जान जो यही से ना कहीं ना कि आवलिस त सखी साल फिर चल जालिस घूमे खातिर ना भेंट करे खातिर कि ए माई हम फलानिया आवेला त हाली भेंट ना जाते तनी भेंट कय आव तनी हम कहीं ना कि नहीं कि होने त बनैले बानी खा ले त कथि दूगो रोटी खैला है ना ले दूगो भजन सुना के गइल ना दे लइका जात साँचो कह जाए एकदम बानरे होलन से देख 6 महीना में 6 गो साइकिल नया नया किननी हम आए लागत कि सरकारी नौकरी करतानी ऐसे ना किनब त लागी नेटा पोटा अलारे होके चुआवे आ मेहरारू बिया उहे हमार नस्लाइटे बिया बेटा के केन कतना मानत ये कतना ना यार हमरा देखो का बड़ा क देलस ससुरा जब छोट पर हई हाल बा तब जब बड़ होई तो कही पापा हमरा के बुलेट किन दो बुलेट किन दो तो अरे हई बबुआ के थी बनाओ तनी अपाची खाना वाना नहीं खाए के हाँ खाना खाए के बा का है खाना में कुछ घुस गइल बा का अरे रुक ना रे खुशबू चना वाना लगाई हम का कहत रे बोलो खाना ना खाई में ही दादा खाना तो बड़ा बढ़िया से खिया देलू हमरा के कही ना कि बार बार हमरा से एकदम स्लो मोशन में बोलनी ई कोन मेहनत का आदत रे तू कहां गेलो छोटा का हम ही का जानत नहीं मर गइल बन कि बिलाई गइल अरे बबुआ के कहतानी रे गइल पढ़े अब बोल का कहत रे ना खाई बोली अरे का हम खाई हैं तनी के तो चले रहन सही नहीं खे दिन भर कुरु कचर पचर कई रहता उस घर में जब घर में जब कुफुत लागल रहला नु तो दूगो बढ़ियो रोटी रहते निमन लागी बुझाइल अरे गौ आइल भी ननद हिय तो ननद लागी हैं ये कहीं ननद बिया तोरा तो चाहे कि प्रेम भाव से के बढ़िया से खियाई बढ़िया से ओढ़ाई बढ़िया से पहनाई आ तो हनी के बाबू से तो अपने में तनिक एकता नहीं खे हैं अब हम का तरह कब ज्यादा विषय समझाई मतलब 11वां में सब कोई के नजर में हम कांट बनी ना अरे अच्छा कांट के बाद घर में के बा एगो मातारी बिया एगो बहिन बे एगो हम बने एगो तू बारे एगो लइका बा एगो लइकी बिया अब के एकरा ला के बा के बा कि का माने होला दादा ऐसी कह जरे कब जब बड़ पटीदार रहेला 5 माने सवांग तार 5 भाई बा ससुर 5 भाई बाणे तो ओ में दादा ऐसी को ठीक लागो हैं जब तू अपने में दादा ऐसी करबू तो केहू सुन तो खराब लगी जयदी हमारा कोई के बात में नहीं खे बोले के हम सब कोई खाती हम जान गइल बनी कि सब कोई खाती हम बंदूक बानी जन्नी गोली भर आया तुरंत हमारे के मार दो उहे हमारा भी घर में सिस्टम चलत अपने से सब काहे ना बोली जी बताई रनमाई हर घरी ना कबो अपन बेटी के काट के दे दे तड़के भी चूल्ही पर रहता तबे काल ऐसे रात में कि हाड़ी में भी बैठल बाटे दूध बेहुड़ी में तबे ढार के गिलास में आ तोड़े छाली सहित अपन बेटी के दे देली ई कौन उठू हजी ठीक अच्छा ई बता हमरा से तू बताओ कि तू हम गोरे तोरे गांव में तो तोर माई सोच के पाहुन के काट खियाई क्या पियाई एनु ओ जो हमू बनी आ ओ जो तो तोर भइयो बने हाथना छाली ले ली दूसरा घर से मांग के छाली आ दे ले पाहुन खाई हैं लइका काहे ना देली देखी बता हम लइका काहे ना ज्यादा देली लीप के पातत नहीं खिरवा लीक हम पाता नहीं हां का है अब एजी के बाद होता तो रहुआ हमरा माई घरे के बात करती रहुआ त जानी हमरा माई घरे साल भर के 2 साल के बाद इनकर कमाने देते एक दिन आदमी 2 दिन करेला ई त रोज रोज करत अड़ी अरे तो ठीक बा मान ला क दिन रही 10 ना 20 दिन 20 ना 1 महीना ओकरा बाद तो फिर अपन जगह धइली हैं बेटी के करे खाती हम बुढ़िया के ई देखतनी कि काता ना चोरा फरा हो जातई आ बेटिया ससुरवा रहेले त कातना गिरर कने आ जने से एक लोटा पानी द हां दे देम पानी खानावा द एक कने बेनवा द त गर्मी होता आज बेटी आइल भी त एको चीज हमरा से नहीं मांगत कितना ई विटामिन के सुई का चार ले ले कोई नियम है ह तू हो अपना जैबू अपना मातारी भी तार मातारी और सही तरह के मानदान करी अपना पतोहन के छोड़ के बुझाइल कोनो मातारी अपना बेटी के छोड़ना चाहस सोच से का खियाई का पियाई का ओढ़ाई तो ये देखी ये सोच के हम तनी छोड़ देले बानी ना तो हमारा का तो जानबे करे नहीं कि जब हमार माथा गरम होला तो हमार कोनो स्टेशन लौके ना एक बार दम लास्ट वाला स्टेशन लौके हां तो लास्ट वाला लौकावो जब तारी है मर्जी बा तो लौकावो हम तो कोनो बात समझाओ तनी तरह समझाई के नहीं के तारा का माथा में गोबर भरल बा कि गू भरल बा हमारा कुछ समझ में नहीं आवत तो जब कहिए देनी कि माथा में का भरल बा गो भरल बा तो समझी कि हमरा माथा में गुहे भरल बा खाइम कि ना खाइम जाई अपन माई से रहुआ मांग ली जब माईए के पटिशन लड़े के बात मैंने जज के लइकू हौ का तू का है बहनिया के गलती ना कह माई के गलती ना कह हमेशा मौगी के गलती कह हमें
जतने आराम दिया तो तने एथी मत करो न तो काश गुने ले जाके खेत में घास गड़वावे लगम नु तो मन अस्थिर हो जी। ऐसन के मेहरारू के सुख देला पे ये हाल होला। हम सोचन चलो मेहरारू बिया कायरा कुछ करइबा का ना करइबा आ दोसर मरद रहते जब खटाई में खेतवा में तो मैं कनी गर्मी झर जाई। का रे तोर माई दिन रात झर के चक चक खाली दहिया अपन कर ले आ तोरा का ढील कतना रख ले बिया रे तोर माई आए बार ना झरेले का रे झारेले। हां हई के ऐसे नाक छे दवा देल बड़ी अभी पढ़े के लिखे कहिए नहीं के अब बना दे। आ ई बताओ तोर माई तोर मौसी ले हमरे बारे में शिकायत बतियावत रही का ना तार बारे में दूसरों को शिकायत ना करे माई। हां तो हूं अपन माई के ना पठवा पढ़ले बाड़ू ना करेले ना कैसे सिखालू कहती है देख कह देता नहीं आ रे सुना हनी कि तू कौन बतिया जाके लहरा देबे लीसा माई एक दिन फोन करके हमरा भी रोवत रहे तोरा जी ना हम ना लग गेली रहा। जब इतना जान जाए कि जब काम में आई ना तो ददियावे काम में आई कुछ होला तो कैसे जल्द दादी रे पैसा दे रे 2 रुपया दे दे ऐसे करबी तो दीही हैं अपन फुआ के ना बुझाला के फुआ बुचिया चंदनिया का करते रे कुछ ना है करे बतियावत दे यहाँ मिस काय करले बतियावत तू रे का भूलबा रे कौन भतीजी भी है हमार भतीजी भी बतियावत इसका बोले हम देखत कि कितना का ढील पड़ल बा आज ना छोली से करे जाके समय वाला लाइन लगावे रे कुल कहीं ना बतिया रे न रे इहो कुल काम करल जाला बट दबा दे मिस दी कुल काम ना करल जाला हम ना कही ना तारा मुंहावा पे कहती है कि ना कहीं ना देखी है जाके मैं बतिया मत दिए पैसा बूढ़ा पेंशन आवेला तो कहे ना कि दे हमरा के दे दादी है समोसा खाई तो चॉकलेट की ना मैं कहले मम्मी रे दादी ना तोरा के तोर देहिया दबावे ले ना दबावे तो जाके देखनी फुआ के ना देह दबावत रहे फुआ के ढील हेरत रहे सब बतिया जाके बिनल है बतियावत से बैठ के करा ले जो ना खेले जो ने खेले जो आ जाए दे लइका बिया एकरा का बुझाता बढ़िया भइल भागा एकरा के त मैं बतिया जाके कही इहो देखी कि तेल लेके गोई रहलिया आ छोड़ दे हम दे ना मिसाई दे दबा दे देना सही दबा दी तनी से गोड़ावा खाली जात दी सुखल ससुरा में काम करत है खटत है दिन रात दबाओ हाथवा दुखात सब आए कहत और के हैसे ना होइसे हाय हाय कैसन देह शरीर हो गेल सुखा के अरे का कर तना खइलो पीलो के बाद में बुझाता के देही पर तोरा हार पर मांस नहीं के चढ़त का तना टेंशन ले बेली सरे माई हमारा के लेके तू झूठ मूठ के काहे ना ले टेंशन है हम ना ले टेंशन त कातर भौजैया का टेंशन लेके चली अब भौजाई देखते भाई की का बाड़ी है जिगिया आई तनी मनी में लगत है करकराए करकराई ना अपन माईवा आई अपन माईवा आई अपन भौजैया आई हन तब ना ओहन के भौजी दतन के तेल लगा दी भौजी दतन के हई खा ल हई चीज हमरा कहते बुढ़िया भोर ही उठ के अरे माई जब तना के बात हमरा के विदाई कर दे हम नूने रोटी खाई में अपन घरे दुआरे पड़ल ना रहम रे आए हमारे एसी के घर हटे आ ज्यादा तू दुख काहे के मानत रे हम बाइन त हमरा रहते हो तरह के दुख होई कबो तोरे मुहवा देख के नहीं जिगिया आइल बानी हम भौजाई के भाई के मुंह देखती त जिगिया आई थी भाईओ बान के मेहर मौगे बनल बाड़न मेहरानू के पैर छुअतवन जानत नहीं खू आजकल के आवत सन नैहर के सब पढ़ा लिखल पढ़ाई आ उ पढ़ाई कुली पढ़ा देते सन आ उहो नतिया सुन लेता सन कुली पढ़ाई आ वैसे वैसे करे लागत सन अब हम का कहीं चाची भेटाई रही हो बगलवा में के कहत रही कि आइल बाड़ू त तारा बारे में ऐसे ऐसे सुनत रहतानी कन जाय द कहतड़ी त ना पूछिए ना आदमी हाला गुला सुनी कोई तो पूछबे ना करी मर्दा फोन कले रहन कहले हम विदाई करे के क देबिस न बुचिया रे कतना तू सुखा गोली से रे ऐसा नहीं देहिया पहले रहे रे अरे का खाली से ना रे खाए पर ध्यान ना देवेली से रे अरे खाना पीना के हमर दिक्कत बारे हमर के मार भरल बाटे फल फल और फ्रिज में मार गांजल हमारे मन ना करेला जानी हमारे मन ना करला सब सहित के रख दिह आ सब खा लिहन सन तू टिटिरी नियन दिन पर दिन भइल जाए एका देहिया टिटिरी नियन लौका त जनाता खैला के देही है ह ठीक बा सब जाई तनी मार्केट करे जाई के रहे कि चलबे तू चल तोरा के साड़ी किन देता नी नीमन पैसा उठाइबे सब साड़ी किने भी हमरा कम पैसा ना पहन के तोरा दिन काट ले बेटी अभी जिंदा भी आ रे आए पैसा के मुंह मारो आए बेटी कंगाल घर में बियाह कइले भाई स कि कुछ के दिक्कत बा अरे बुचिया त है सब ते ही ना दे के गोल बेसरे का त ना पेन हमरे पेनत पेनत मन उम जा जाता रे ना किन न देती मातारियो हमार जौन बिया नु एकदम हम का ओकरा के हम कही बेचैन हो जाला के बबुआ गोभी लगा दी है टमाटर लगा दी है हैं लगा देला पका रे त एको दिन पटाई सटाई ना कितना जंजाल लगल बा ये सब साफ बिछ के घर ह हैं का हम कहियो करा के
अब कह तनी कह कुछ लगावे के कम कर जो तूहे लगाव तूहे पटाव हमारा काम नहीं है लगैलो बिरवाई अपन लगैलो तोरा के टाइम से पटाव और टाइम से कोड़ियाव हैं है जंगल है अरे भुअर भुअर बारो रे होरिलावा के बबुआ के पापा बड़ी रे रंग रसिया अरे आजी उड़ा बस रे पनसौआ रे बबुआ के बापू बाप पापा कच्ची करत बा का है बबी क्या दादी न शिकायत करतई के कर माई के का कहीं का कहती है दादी रे कहते न अभी जो न बतिया कहती न उ जाके न अपना माई से पापा से बता दी दादी न हाँ है भगवा खाता है जो कहला कि जो आंगनबाड़ी में पढ़े तो पढ़े बेरी तो खाता अथी खाई कुरकुरा खाई जे बैठ का कहत रहे रे हैं कहत रही न एक न माई न बड़ी झगड़ा हो नहीं या आजी कहती है हाँ। अच्छा कहते न अब ऐसे का बोलते को मुंह पर जाके अपन माई से बोल दी हाँ हाँ अच्छा ठीक बा जो अभी न दादी न तेल लगावत रही अच्छा चल हम आवत नहीं इने तरह बुझाइला कि अइने त कम से कम मीठा पानी ले ले आई हैं याद ना पड़ल ह का कहती मम्मी रे खाना बनल हाँ बन गई चल हम आवत जो कह दी कोई बिरवाई करता है जो ठीक बा देख लो ये कहाला घर के भेदी लंका डाहे हई हत चुकी पिलुआ के सिखावत ऐसा टोन मारता ऐसा आ हम सोचल कि मतारी है का बोलबा का अथी करबो आ दोसर मर्द जे रही त मतरिया के दम भकाई त अपना मौगी के मानी त हम सब सोचनी कि मेहरू हमार खराब हो लेकिन मतारी हम बढ़िया रहो लेकिन मतारी अपन खुद से खुद अपन रास्ता बिगाड़ती है अच्छा चलो पहले समझाओ ना समझाए तो भाई घर में जुधे बा मेहरू हमारा अपने बमकल बिया कैसे कैसे हम मैनेज करते हैं कैसे मनावत तनी वो हम ही जानता नहीं अब बतावा आई सूख गइल बा वहनी के बुझाता कि यहाँ चार डाल दही तनकी हाँ कुछ कर धर तो नहीं खिसाने आ कैला धैले पर कहते से ना कि बुढ़िया बाई ना तो खाली अपना लड़किए के जाने ली आ लड़किए के पूछे ली हाँ हमारे खाली गलती कोनो बात में हमारे गलती ठहरावत रहती है एकदम एक नंबर के जंगर चोर एकदम घर में हमारा आयल भी लागता कि हमार दामाद फोन हाँ हेलो हाँ पाहुन बोली का समाचार ठीक बा हमने के अपन बताई माई और राव ठीक बन जा ना हाँ तो का कुछ कहत रही का रहुआ का बुचिया के लिया जाए के ठीक ठीक बात हम विदाई कर देम तरा सब आइम जा तब ना विदाई करबे बिना आइले कैसे बुचिया जाए के आवत लिया जाए खातिर ने रहुआ आइम के और भाई आई हरे के आई अच्छा रहुआ आवत नी ठीक बा तो यही आज हम तो बुचिया के विदाई कर देहल जाई जाई वो कहत रहली जाए के हां बौसरे ठीक ठीक बा पाउन तब रख दी है ना ठीक का होता रे मई वो बैठ देखा तनी का होता है देखा तरा सूख के है अचार डाल लायक हो गइल बा मुरई मुरई के सीजन बा तू हो एकदम जितना एथी काम बानू तो वह सब तू ठीक करबे क्या करी फेंकवा दी का है आज के बाद हमरा से मत कहे कि बिरवाई लगावे के समझ दी लौका ह कोहड़ा ह सेम ह नेनुआ ह लगावा तनी हम आ पटावे बेजी हले नहीं खिस तू तो काहे के लगावा तड़े तन में घास जंजाल भई रहे रे बिरवाई में जाए दे तो साफ कर दे अरे बबुआ तो जिंदगी भर हमनिए के करत मान के चल के हमरा मौका मिलल जैसे मौका मिलेला वैसे ओकरा के पटवन कइए दी ना पटाइए दी ना हो जाला आ ना मिलल तो घसिया मार बड़े बड़े बढ़ गइल दू चार दिन में तो हो अरे मोटर बोइले बा घर के पीछूती बिरवाई बा पटावे में का लागत ओकरा के ई सब तोर काम है तो सब अपन कर हम तो खेती बाड़ी करते बनी अपन बहरी के तो कबो कल साफ सुथरा ठीक बा कह देले बढ़िया बढ़िया घास पता कोनो थी बा दिन राति में मार जंगल लेखा लाग जाए बढ़िया साफ सुथरा हो गेला ना हां सब साफ कर देनी हम तो ओकरा में का लगेला केनवाई में केनवाई कहां का कहला रे प्याज के बिया ले के ओकरा पटा के रुपए के पड़ी सब साफ करनी है बकिया ठीक बा एगो कुछ बात सुननी है कैसन बात का ह का ह अच्छा ये बताओ कि हमारा से थोड़ा ज्यादा लगाओ बा कि और केहू से लगाओ बा ऐसे कैसे बात करत रे बबुआ कोई कुछ कहला का कहे के बात ना देख
हम सोचतनी का तू सोचत रहे का तू सोचत रहे कि हम इनार में कूदी और हम सोचतनी कि तोरा के इनार में से हम बचाई लेकिन तुम माने वाली नहीं मई जान जी अगर ये कुछ घटना हो जाई मेहरारू हमारे हाथ तरफ पर छोड़ दी तो फिर तू मत कहिए ए रे तो तूने के मरवाई बस तबे लोग मारी अन्ना मरबे तो कैसे मार दी जो ओकर माने तू ही ने बढ़ा के रखबे त मारी हम मरहाओ तनी कि रास्ता बनावता तू अपन है लड़की हमारे जाके खेता पर कहती है कि पापा हो आज ही ऐसे ऐसे कहती है हैं मैंने कहा घर में टंकी लगेले बड़े वो कौ दिन खातिर तोर बेटी है बिया तोर बेटी है तो हमारे तो बहन है हमारा मुँह माया नहीं खे अतना ना प्रेम कल जला नो कि घर बिगड़ जाओ तोरा के माना कले बनी हम जॉब कॉलेज से कि बेटी घर पहुँचा दे हई ला दे हऊ ला दे बबी के बोलै ला देखे के मंगत हम तो ना बोलै ना हम ए बबुआ ये कुल बात ना हवे तू उल्टा सीधा मन में कैसे सोच लेला छोटी छोटी बात के उ झूठे सच के न जाके छागर लगा ले हम झूठ बोल दे हमार मौगी झूठ बोल दी है नो लेकिन हम पिलुआ लेखा लड़की झूठ ना बोली उनकर धा के झोटावा पटक दे माइल बड़ी लगा बजाव कर तड़ी बीच में त ना लगा भैया करते हो माई त माई लड़की वैसे ने निकल गेल जैसे ने मातारी वैसे ने बेटी सारा माई के कहल बिनतिया उ तोरा के इथे ना करते सारा के माई बेटा में बिगाड़ करवा दी हनी के कैसे बढ़िया ले रहत बॉबी के तू तेल लगाओ तरी 2-3 आगे मेहरारू हमारे बुखार लग रहा है बुखार कांपत रहे उन्हें भी तरीके कपड़ा पर तेलवा ध दी अरे ऐसा कर के अरे बाबू सुन लड़किन के देख के देखो ऐसे ना कइल जाला उ एक कौ दिन कइल बे 2-4 दिन के मेहमान बिया फेन त अपने घरे द्वारे चलिए नु जाई काहे के झूठो के इथि करत हो तो हमहू कहता है तो 2-4 दिन खातिर आइल चाहे 2-4 महीना खातिर आइल बिया तो दू भाव मत करे के भाव कर बाबू कैसे ही सोच लेता हसन कि 2-4 महीना खातिर नाइल बिया बता हमार लड़किया 2-4 महीना खातिर नाइल बिया हो हां हई अभी ने तुरंत दामाद के फोन आई रहल कहतन कि मम्मी से विदा कर दी हम आवत नहीं ले आवे खातिर ने हां लगला तुरंत लड़की हमर चलिए नु जाई तू तो बूढ़ भइल तोरा समझदारी चाहिए आए हम तोरा के समझाई कि मेहरारू के अपना समझाई हम बताओ काने कान हम देखत चली जब तनी के एगो हमर जियारा बाटे सगर हम संभालब त हमरा से तो बॉस के बात नहीं खे बुझल नो देख मेहरानू के कहल करबे त घर सारा के सारा नहस तहस हो जे बबुआ मेहरानू के कहल पर मत चल जलनू तोरा घर देखे के बाद तोरा घर चला के बाद कि कहां ले 2 रुपया कमा के लेके धरी माई के आगे कि माई घटल बढ़ल देख के करो हां तो माने तू भूखे मुंह ताड़ू कमाता दूसर को कमाता हैं दूसर कोई कमाता हो अब कुछ दिन में विदाई करे बहिन के सब जो खाजा खोज जुगाड़ करके दी हम दम तो की तरह नहीं जाई उहे त कमीनिया कहल के तोर देख के ओकरा दाह लगता कि या अब हमर मर्दा करता बुढ़िया सब अपना लड़किया के करता हम जान मुनी के जायज बा कि ना जायज बा हम सब जानता नहीं हम हमरा मत सिखाओ तेरा हम समझाओ नहीं समझो लेकिन फिर जब घर में युद्ध छूट जाइनु तो फिर हमरा से मत कहिए हमरा हम कोनो लायक ना रहम हम हां त जाय त धीरा मत हम अपन लड़किया खातिर कोनो मोर नहीं की गल अभी जिया तनी हम जहां ले बुझाई ता कर्जी महाजन क के हम अपन लड़की के विदाई क दिन जा चिंता मत करसन समझाओ तनी तेरा हम धीराव तनी हो हैं तू ना सुधरबू अब हम हेतना गति हो दुर्गति हम रहम दादा बुझियो कहां रे हम ना रहमे जी आई हो दादा कहां जतनी ई कुल का करतैस रे ऐसा ही चल जेबी से कैसे और हेतना कास का हो गल बेइज्जती हो गल जद ना बुचिया रे ना जो बढ़िया ले विदाई करम ऐसा ही विदाई भरे हो अब का विदाई करब जौन ना होके के तौन त हो गल बाप रह के का करम हम ना न चराइल वैसे का कोई गांव घर देखी तो कोई रह दे बुचियो जरवा धइले बानी कि ना धोल ना जाय द छोदा रह द ना जा हम संभाल रहे हमर मरद बावन अपन गाड़ी लेके ठीक बा फोन कर देले बानी घर में कर हमारा भय रहता कर से लड़की उठा के बेग चल दिया बाप रे दादा हमरो सरदा की भौजाई आ भाई बाप हमरा के बढ़िया से विदाई करसन कहां रे बबी अपना ससुरा जाता नौडी ससुरा तो दिमाग ठीक बा का कोई है गोड़ लाते नहीं अरे कहां ना नहीं खजा करे बुचिया खुश रह कहां तड़े अब रह का गुल बा भैया अब रह गुल बा का भइल बा का हो गदा तू नहीं खजाना त हां तू नहीं खजाना थो तार मेहन का से का हमर गति कर देती नहीं खजाना त तो ठीक है मेहरारू में हमारा झगड़ा भइल बच्चा मातारी झगड़ा भइल तो तू का लमटी ने खलना चतड़े हैं और देखो तैसे मैं हमारा के बहन के लंगटी बना देलन हम नाचता नहीं आ इनकर मेहरन में हर कीर्तन गावतिया सत्यनारायण के अनाथ सारा लड़किया के हमारा बोलत है माने हमें करा के लिया जातन घर जाती है तो मैं लड़किया लगतिन बिया हमारे हां एगो बात कहले जाज के बात कहले अभी ना जाई एकर शौक हवे भैया कि ऐसे ही चल जाई हां ना तोरा पहले का विदाई बा सही चल दे बेलबर लबर सब तक तो तार मागी ना करावतिया सब मेहर माग त भइल बड़ा कबे के सुनत नहीं ठीक बाटे हम कबे के सुनत नहीं एकरा मतलब ई ना देख ला तो सब कोई हमरा के लुलु को कइले रही आइली लुलु को कहै लड़की के कैसन करत का बाड़ू तू बहंगा बहु ना हां बहेंगा तो तू बाड़ू हम कहे खेती बानी
ए बाबू चुप रह रे चुप रह बैग तो चलते एक लंगटी सब दिन बड़ा दरस में लइका बा हमरा चुप करावत हां आज लंगटी ना बेला रहे लइका आज मुंह खुल गेला कर तोरे चलते ना लंगटी सब बना दरस खुले कहनी हां सब तरह से तुहे बिगा के धइले बाड़े हैं अभी गलती कइला लेके चुप रह हां माने पागल से पागल रोवत है रे चुप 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 बुचिया ना रे बाप रे कुआर रहे त दूनो टाइम लोग तेल लगावत रही ना सोचत रही कि भौजाई आड़ी जा जबरी गलती सुन बे काहे हिंक को हम त हिंको त मुहवा ला जाइए जी के बा बेटिया सुन ले ये बतिया तो उ का जान के कहलिए कि हमर घर बर्बाद मत हो के माई या फुआ लड़ाई मत करसन जा कर रउआ से कहले या पूछले से मत ले ए कभी हमर लड़की कहतिया कि माई रे पापा से कहनिया पापा कुछ ना बोललन तब हमें जिगवा आइल हनी बोलन सब तार मेरा नु खेला देला कहले भी जन ना बा ठीक बा मान ले हम झूठ बोलते मैं झूठ बोलती है बुलाओ त लड़की के पिलुए ले लड़की झूठ ना बोली हैं बुलाओ कहो ठीक भाई आजकल पाठ पढ़ा देता जी हमर लड़की के ना कहिया जा सुन तो हे जे दा जेकर त मन त कहता कि झोक झोटा उठा के पटक दी देख ले नो छोट से बीच में चल आवती है क्या है पापा अरे जी क्या होई जे से अरे बताओ का बात बा दादी क्या कहत रहे दादी है जे फुआ लगा रहा है से दादी कहले ना हां कि ना एकरा से काची बात बताओ तई ई जाके अपन माई से कह दी बताओ बताओ देख केकरा में गलती बा कबरे भैया के दोस्त का हमर लड़की दोस्त बा का हमर लड़की गुनगन करेले हुनिया जाके हमरा से कौन कानून में बतिया भरेले का जरूरत रहे हैं बोल केकरा में गलती बा हेकर में गलती सब यही बिगाती है अरे तो तू खाली झगड़ा लगा के हाल मुंह तब रख ले के अपन हिम ले बेटी के हाथ छोड़ी ठीक बा हमार बेटी पे नहीं हाथ कुछ मत नहीं छोड़ी होता। लेके भागत नहीं खे तो तनी को ता अपन मौगी के समझा दा कि तनी लोला कम बजावस ज्यादा नहीं की बोला ये कहता नहीं बोलती है लेके भागत में हमर लड़की भाग जाती है लेके ये कहां से बात बोलती है केहू किस चीज में बोल दी केहू बोल दी तोरा के कतरा हम समझाई नहीं है आ तू हबा लुल्लू को करे रहत रहे हमरा के ठीक बा माई याद है अंगी पानी कैसे रह जता दी लेकिन अगला बार तोर दुआरी पे हम कहला ना पाबो हां तो चाहते बस मनाते बस हम के चल जा जाही खातिर त लागल बस के कसम भगा दे उड़े के चल जा सुना ना कैसे बोल के कोई लड़ी तार मेरा नु ठीक बा मान ल के तो ऊ तो दूसरा के जामे दूसरा घर से आइल बिया और हमनी तो तीन आदमी एके खुनवा है जा हम ही बानी भैया भौजा तेरा कहनी के समझदारी हो अरे त तीनों खुनवा एक कहां जा त तू लड़किया के कहल काहे के करत है उ झूठाऊ कैसे सचो कोई घर में से ना झगड़ लग जाता रे और दिन से लगे कहना कहत रहे जाय दे बबुआ गलती हो गेल सारा बात के खत्म करा बुचिया ऐसे मत जो ऐसे कैसे चल जेबी से नया नहर दुआरी पर जाके चल घर देख के तोर ना, मुंह देख के घर खाली चल। हम रुका तानी चल, ना तो जान जो हम दोबारा अगर चल दिन तो दुआरी पे लात ना लगाए ना चल थक जाओ फूक के चाटे वाला चांदनी काम ना करेली अल्लाह करी हम चल। कबो लड़की हमर जब आते तब कर घर में